बोल रामराव महाराज की। Hello, hello. देखा, संतोष भिया, से अतरा बेटे जन्मी मारो एक केरो। संतोष खिलाडीच छे केरो का? भजन हमाल काई क्यो, एकच रुपया देमा गुरु, 1 रुपया बाकी नी देचा देमा गुरु बनती क्यो। काई कच क्यो ऊ, कोळी आवच न कोळी जावच। के सांभळे तो नी तो? सांभळाल। आपण बाकी नी देच कोणी एक कोनी रे, सात कच रुपया बाकी नी देते, सात कच रुपया फिटी कोनी। जरा आत कोनी सांभळ संतोष, सात दाडेम आपण कमायर वेती लोवणी नदीरो नूण वेचे, दडियारो गेरू वेचे, तरी बाकी फिटी कोनी। जना ओन दुबाडी बाईर नामे, दुबाडी बाईन काई के, ओन भांग परात आणि भाण्यान कोटाम सवारलं। जना वो भांग परान कोटाम सवारी जना आन के देमा गुरुन, हम काई एवढी जातेरचा काई तारो चेला आन काई रोज देख के साथी आन दिटो तो कोटाम सुतो रो, वन मारन मारना के गोरमाटी जना काई क्यो, बेटा मार चेलान मारेचो मन न कळायरा सेरा, आज एक दाग दुनी रे, तो उन दीदी दागे दुचु केन, उंदाड़ दीदी दागे दिनो, अन काई क्यो, कोई आव, कोई जाव, क्यो कोळी कोनी क्यो, कोई आव, कोई जाव, कोई माई झोक समाव। पातळ्याचो वारच, झुमकी तलवारच, तली एवढा डेरा, मुंगी एवढी कपाट, सात कर, सुम कर, गुरु बाबा, सदा, सदा, केन क्यो, उंदाड़ क्यो रे। आणि हेटेती, दांडेवाळ तापडी मारनो, हेटेती देख रे तो तम, की टीबी लागो लुगो तापडी मार। ए, बेमारी लागरी तो आज मरेची काई सवार मरेची को। अन, ए, आवगी, आवगी, कच, मु भिया पूछो। म दी तीन वाते क्यो मारी आई कोनी रे? बराबर छ। पची पटको केरेती नी मा पर तापरी खुनात रे मारो केरेती। तार मार काई खुना मती रखानी। बाई मनक्यान धणीन, जिंदगी भर साहेबा कोनी येडी तम। पहिला धणीन साहेबा कोचो कोनी। जना काई मार मोत वे जावोच, जना वत बेसन रोवोचो, मारो साहेबा केन काई रोवोचो, वूज मारो असली खुना छे, साहेबा केन उंदाड़ तू रोयेची पूछो छु, अब तू कमन लंबडी काई। आवगे? ई काई, ई मारमुंडाई धासी है लंबडी ई। ई लंबडी धासी है। धासे रे, धासे रे। मोठ्या झिगला रोकच। अन अजी काई कच, अन कांजल पाडच, खुजली वाले कुत्ता क्या जानिए, त्राबेर नळी चुचो तो काई कच। वाह। ए पेकली, तार कर कुंवारीन दूध कोनी वेतो ए। मार कर आए जना तारो दूध पड़ो, वो दूधेर म पीदो तो परवा छे, मारो दूध म पीदो छु कचू माटी। शाबाश रे भाटो। कुंवारपणे छोरीरो दूध काढ देका तू निकळ। ए, वेवाळो छेनी, दूध वेवाळो छेनी, मत पाटेवाळो छे। एक काम करो, हाँ। हेरो मत काढो, ई हेर बेटी ना टीबी लागी लुगी रो काढो। लंबडी मन छेडायची तू। ए, ए, काळे मुंडे। सार रातेर दोई भजन बोलरी छ। बाबू भिया गळेम लाकीट घाल मेलो छ। एकादी हपानसेर वात झलाय काई, आयरी विये काई के, अन बाबू भिया घणो दिलदार मनक्या। ये घरेरो जमाईच का कहू। भले ज्यादा वेरो जमाई वेणो पण राठोडेरो पटिया छ मारो। अब देख काका, घर तो माडी ओर वेणो पण नाम ओरो वेता जब खुर्ची घाली कुंवारी करता। देख सामळ तू, क्या पडी तू तो ईच काना। अरे बाबा। कन आयो जना बोलिए मच काना। ए, डायरिंग चावच खाली भिया भजन बोले। भजन बोले डायरिंग चावचा। हा, हा। वन भजन कचा। अरे वा। मार पॉइंट सांभळो भिया। हो। ए लोक तार काई बगर सांभळे भजन सांभळे ना मिलेच का? काय, ओ लोक काय मार पॉइंट सांभळो भिया। अरे वा। आणि ऊपर ढेबडी, ऊपरली दिटी का? आबलू भिया। अब जसे एक दमगान काई कसं, तू मन नळी चुचाळो केती। तू तो ही माटीची नी रे। तू तो ही माटीची। अरे वा। माटीर इज्जत कम कीदो नी। हा ना। हा? ये माटीच पण हाते रुपये तांडरी। ए, नळी चुचू नी मा। तारे कन आयो जना तारो दूध पडगो। शाबाश। जनाज तू छोरीती तांडरी केरायची। वा रे वा। कुंवारपणे तारो दूध काढे वता तो तांडरी पूछू। निकळे नी। निकळे नी, निकळे नी। ही लबाडी वाती। ए, थांब, उबर। कुंवारपणे मेरो दूध जर पडगो तो म मरा पेरो म चुचू। नाही, नाही। आणि नाही तो तोन म चुचाडू। निकळे नी, निकळे नी। काय ही दुसरं सोचेवाळचा, वो आईस्क्रीम चुचाडू चु केरो चु। ये तो हर काही सोचलं रे बापू। वा रे वा। हा? हा। ए, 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 टोकरी। आणि ये त्या, आणि याडियो, सेरो मुंडो देखो, पण ये डांबर घालेवाळीरो मुंडो मत देखो। रोडे पर डांबर घालायची। आणि एक कोणी याडी सात धणी मरग्याचे। हा। सात धणी मारले बेटी याडीची। आणि मारकन आताणी, ए, तापडी मारा रे। काय ये गोल्ड कप लाया देख। मारो बोल रे। ए, भ्या, चा घालो रे, भ्या। वनवास भ्या, बाटी खाते कोण? सांभाळा जी। अरे वा। जना कच्चा। काय बोला? मन येना जी केरो काव ई सोचिए दिवो वो लागो, ए भिया। दिवोर तो छोड़ हनु कोनी है, तारे हातेम धणीरो मरण वेतो, हे तो पाताळेर माई। गोबरेन काई गांडेती ढकले दे किडकिडा। शाबाश। ओ किडकिडारो एक कुंडो वेतो, ओरे माईती जना निकळच, वर मोत वेनी वर हुंदो कन्ना पटकायो, जना वर मोत चिकेन धणीर मोत होताई नी तू। वा रे वा। ए बगर खोपडी। तारकन बुद्धी छे कोनी बाई। शिव्याने। हा। अवतारे वाया करच का कच्चा। वा वा। मुळस तमे वता तार गुलामे जाऊं छो आज भजन बोल। हे? वता मन। आयडी ना अंगार रगाड करेगी। संतोष पवार, चहा घालो रे। पवार, वा रे वा। केवढी ती केवढी झालीस गाडी? हा। संतोष पवार यांच्या घालो खच। संतोष पवार आहे बाई। हा, वराडचे बाबू भिया राठोड जरा। ए, या भगवान, मार तांडरीन बी भेद बना रे लोक रे। ए। ये सारू कच्चा। हा। ए, ए। ए, पागल। ए, हे, काढायची गाव ना? असं काम करत। तो जर काही चाहे तो पर काय खेते मा? आता खालो ने। कापडी ढाले खदाने मा, बातू पडाए चाला मैदाने मा। अरे नाच कना, आवडा पेट काळे भिया रे। ये भाऊ। अरे, ये बा। काका, डगरी बात। डगरी भजन। बेंदर कोळा माई। सर्वे करेल प्लॉट एरो। सांभळ। ए, मन्या। मा रसो वाचो तुझं तो मध्ये। एवढी डिग्री आहे, तू ओढी मत तू। तू का ओढी हमारा आळी सामा मेलो छी तू? मी तो हर कधी हात घाल रे। हा, आम्ही तर बाबा। ए, बेको। बगैर तिकीट ट्रेन चढ झाले ते होते मला। हा, हा। अरे भिया, हो। वात जर केलो खरो लागणो। आज बी देमा गुरुर काही करायचा मालम छ, हेट पाल मांडाचा ऊपर लोटा मेलाचा। मेलताणी वरो आज बी खुना छ। अगर तो लबाडी ही केरोणो, अतरा दाड बुक लेके जोणी गेलच संतोष तार। तोन मराठी मा एक बाई मनक्या बुक लेके मेली जोणी लामेलो तो तोन चावो तो तुरंत बताऊं। हा बा। ये अतरा दाड काही कर मेले भिया मै बोलो छू। वो चव्हाणेर काही छो छ दे कोण बेटा के मेले, चव्हाणेर छो बेटा का, चव्हाणेर तीन बेटा छ, वो छो काही छ पाडा छ। पवारेर तीन बेटा छ, वो 12 काहींच पाडा छ, राठोडेर 27 काहींच पाडा छ, पण बेट बेटा नाळी चिरून आजे लगा मालम छेनी। काल मराठी बुक लाई तू संतोष वाचन देख। माते बरोडा मला घोबो काढले। अरे वा। सर बोले ना आजकाल बेटा। MBBS सो। मार मुंडा डॉक्टर फेल रे। अरे वा, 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 वा। येंडेचे। मन टीबी लागरी कोणती? हा? एडबेटी ना डांबरेर गोळी खावा। अरे वा। ये खाये पिये लागोच नाही, आंबा आमली खाती कावी? डांबरेर गोळी खाती रा। काका, थोडा चेहरा आहे देख मुंडे प्रिया। हा, जय महाराज। दोन भाड दिनी जागो, तू बोल बस। बने। कापडी धार कनारे। भजनेरो तोर चाय रे संतोष। शाबास। तार में खोड काढरो कोनी, सेन कला मळेरी पण भजन पाडे। मन राखी भांदेन आयनी कच याडी। भाई छूं नी म उनरो। राखी भांदेन आयनी कच काका। पण भाई भाई नाळी छूं काका म। भाई, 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 हूँ कुणसो? तन कळेनी हो। अब काका, देखरो छी नी भजन। अब का गप्पे गो म? का? खळे माय बुड्डी खतम वेगी। तन कळेनी वात मार। रास कर लीदे। पोड्या भर लीदे। अब कोण दाणा बुड्डी विणन कुटन कोण दाणा काढू करे केन मध्ये। हा, रास पोड्यार मशीनेर चाबन फेक्या। जना मार बटे मृत्यू काका। म हैराणी वाळो मनक्या का। मन मालूम छ नी। हा। हा। आणि ये काय करायचं? ये काय मा? सर्वे करता इंटरेस्ट। यो बा मरगो रे। कोण? ए, मगन भ्या मारो दोस्त। हम दोनों बातें करते रहता। वो छतो ये कने मार पोती। वो के तो सब पंच। ए, हा। मदन भ्या मत का, मार सासू छू। सासू याडी मार सासू छ। आणि मार बाई माणस। ए, उबर, उबर, ए, उबर। ए, डोकरा काय तो, का दादा? ए, मारुती। हा, दादा। तू गीदे बोलरो छ नी? हा। आपणी जाते कतरी छ। शाबास। हाजी। जाते। सांभळ। दादा। ए, नाना। वा रे वा। एवढी सांभाळ रे। सांभाळ, सांभाळ, नाना। वर कानच छे। वो खाली पूछ्यावाला पण सांभाळावं। वो खाली। आता इनकमिंगचा, आउटगोइंग, इनकमिंग छे, आउटगोइंग चालूच का? हा। हा, काय? जाते, सांभाळ। पवारेरी 12। हा। अय्यद, सय्यद, वाणी, तरवाणी, झरपला, इसळावत, आमगोत, वाकडोत, मेंढोत आणि गोरावत। ये पवारेर म वाकडोतेरो छोरा छूं पारे। शाबास। चव्हाणेर छो। हा। केळूत, पालत्या, लावड्या, सभावट, मूड आणि कोर्रा। हा। ये छो। राठोडे 13 न 14 27। वडत्या। मेघावत, ढेलावत, दुधावत, खाटरोत। वडत्या कतरा छ, वडत्या? वडत्या 52 पाडा छ, पण 12 पाडा दे मेले छ, 52 पाडा वडत्या केरा मेले छ। सांभळ कुणसे कुणसे? हा। बादावत, लोणावत, लोकावत, तेजावत, धारावत, हालावत, कोणावत, पोगलोत, बेटोत, बोडावत, अजमेरा आणि मळावत। ये तार। से मालम छ। से मालम छ का रे? काय करे पूछोची पछा। आलूची रे डोकरा। ये तो खरपणी पर मेले मी बाळे वाळो अधिकारच। पूछे पूछना जी मालम छ। हा बरे, जेरे सारू, नकराळो छोरा मारो जान का खागो रे। वा रे वा। हाव कोनी, मोहन। जाने खा जावन, सेज खा जावी छोरा। देख, हा। अजी तोन म काही तत्वे परत बोलरो छूं, तोन अतराज कोनी है। वा रे वा। मन, अबे, ई क्वेश्चन पूछो जे जवाब म दिरो छूं भ्या। अब म एन पूछू छूं, बाई मनक्या माटी मरगो तो कांदो का देनी? शाबास। बाई मनक्या माटी मरगो तो कांदो देनी, का देनी? बाई मनक्या देवेन हुबरन का धोकेनी, हेटज बेसन कोसालेन का धोकच? बाई मनक्या हुबरन का धोकेनी देवेन? वा रे वा। कोसालेनच का धोकच? साधा वात छ, जनरल वात छ, पुराण आपण समाजेर मध्ये ये मेरी। का धोकी तू है? हावे। हावे। बोल महाराज। काय येणार रे सर, 1 रुपया मा, आणि रीतच ना। मा गलाडे पड्याळ मा, म्हणजे एवढं सिंपल मा। का? का, ए? आबाला। एवढी सांभळ। हमार पवारेर लोक रे तो घणी आयरी करेवाळ ते बाप। हा, म्हणे। तमार लोक करेनी। करेनी। हमार बाबू ब्या कोनी किदो का 500-500 रुपया राठोड। दी सारी। दी सारी ढेर। अजय बडा करावून घेतली। अरे। चालू कर मोहन। भजन काई केरो सामळा रे। येन कोई भांडेर कोनी केजाळो, मन भांडरेचा वो तत्वेर छे के तत्वे पर लगाडू छु। आणि तोन काई कोनी काई। ये मारो काढो पियेची काई रे, मार लगेलो घागरो धोयेची काई रे। आव कोनी काई? आव, आव। हात घालू हे हातारे। शाबाश। फेटियामा। काय लाभे नी फेटियामा घालो। से भगवान चोरी कर। भगवान बरोबर चोरी कर। से चोरी। कत्ती आजकाल महाराज। देश मोरी का। दादाजी मालम छे। तू आया कितो को। वो आजकाल छे फेटियामा। ए भाई, काय को बात है, छोड़ बा। और भाई, काय छे करो मोहन। हा? अक्का लाडेती बेसारी मान गोडे बार, काकू देची का दारवाडे बार। मन छक्का है, एक बात सामळे तो भ्या तम। मारी भेने तम भी सामळे तो। भ्या, ये काई केचा माटी मनक्या साडो पेरलेची रे, तू बाई रो म पेरू चु काई। एक काम। आता चॅलेंज तो, हा तार साडो पेरन। खडी खडी हुबरन येंटो लकू चु, मार पॅन्ट पेरले ताणी तू हुबरन करो। वेनी, वेनी। लबाडी, वेनी। कसेन वेन जायू? कोनी, रवी, केतो, केतो, केतो। कोनी, 3 मिनिट रवी, मला मातरी साकी घालो तो साकी काय? साकी देख, साकी डगरगी मंगाळेर माकी कन। से होटो रकाडेची, आंग काय रकाडेची? साकी पहिला परफेक्ट बननो। म साकीरो हेडमास्टर छु। हे चला। हा। इधर कोक आना अलग बात। लबाडी कोनी, कोक शास्त्र मा मना पुराणे पुस्तक तो काय तो केस कुछ कोक शास्त्र मन समझ। हा, मग आता कोनी, म ये भाग्यम बोलो जरा ती केतो छु, कोक शास्त्र मन। पण पंचेर छोरा पुत्र जे वातेन केनो। दुसर पूछो तो आधी आयनी केदा। पंचेरो कुण? हा? पंच के तो खतम, सारी जगह एकलो छोरा। हा? पंचेर काय पुत्र मालम का? तो पंचरे वाळो पुत्र, जगह पंचरे। मन रे, तो काय पंचरे वाळो केरो, तिको काय पंचरे वाळो केरो। अब वो गाडी वो तुम्हारी टायर पंचर होती तो कती कडा। जरे सारू। हा। भजन मय, अरे अजय, सामळ रे। वात सामळे, दोन भांडरे का पॉइंट चले का, वोर पुत्रो छु। ध्यान दा। ध्यान दो। का खडी हुबरन धोकेसनी। ये वात उत्तर द, अन अजे कांदो का देसनी? केर शराब तो। हाव नाही, माटी मरगो तो बाई मनक्या कांदो देनी याडी। अन अजे एक वात, तारो खुना मापर काई? शाबाश। अब वो लोग पूछे, तू केनो जरूरी। वा रे वा। दादा। अन मार भेने काय गेलो तो दोई ती वाया करन एकच रूम काढ मेलो, चुके। हा? दोई। दोई एक जाग। एक जागा नी? अरे, वो मोठ छ नानकी। हा। अरे, वो घर प्यारे लाडेर छ। कुणाच? पुरे ऊपर बेटी। नानकीच मुंडी रे का? अरे चढ, काय हसायचं यार, हे તમારું छोरी छु। हा, अरे। हा। ए, चालू। अरे वा। काय भजन बोले ना। ए, सांभळ। तार घागरो छ। पण तार घागरेरी ये काय कतरे हो? चीणे कतरी छ। म कोनी पुत्रो, एक बाई माणसी कन पुत्रो छु। अरे वा। खाली सिंपल जनरल क्वेश्चन पुत्रो, तार घागरेरी चीणे कतरी छ। हा। का तो म तारो घागरो पेरो छु करे किनी मन। म का ए वेंडी। अरे वा। अरे, हा। पुल्लिंग माटीचा, स्त्रीलिंग बाईचा। दोईरो मनस भळगन काढन फेके जोडी छक्का देऊ नाळीचा। शाबाश। मन तो तारो संसार वेनी। अरे वा। वातेर माई कच्चा। हा। हेंसर हेंसर तिंक्याड रे तिंडी मुरीत देन री गौड रे कच्चा। वा रे पट्या वा। तोर म चाऊ चो। मारतू बे। रंगड्या साकी घालो मार। फुलेती फार। मार साकी फोड्याने चेपलूती मार। पहिला किलो पण फोडो कोणती तू? हा, ये धण्या आवच, काय कूचू धण्या? कोथमीर रे, कोथमीर। कोथमीरो बीजा। कागदोन घसती चेपलूती कतरे, हे, हाव ने? अरे वाह। धन्यवाद। धन्यवाद। अरे, सबरे दिले मागेन काई के म्हणे घण भारी था। आणि अच्छा एक बात। हा। तम अतरा याडियो तम भी सामळी तो सारी रात, बरे मन्नत पूछरे तो एका तो पूछणू नी। काय करे पूछा? हा। आज एक बात, बाई माणस तू, तार पेटेर माई बेटा पेदा हे तो दळवा का धोकस तू? ई दळवा कसे धोकावतन कत धोकाई ती? गोरमाटीर क्वेश्चन छ। शाबास। डाव डागेर अंगुठा सात वेळा गोबरे मारेची का मारेची? अब का घणी पुचरी दिनी पण दिवो का ओलायच पाच वडा? दिवो का ओलाय? ए काका, ए काका, दिवो का ओलाय? वाया वेगो, तांगडी डिगराई, सारी तांगडी लोक नगर गेली। अब अंधारो करन तो चालू करीन काम। दिवो ओला वजाळे मारो मनक्या काम। अंधारेर मायरो राजा, तुम्हारो प्रधान छू म। हा। हा, दिवो ओला ताड़ी, तारो दिवो। तेरी रात में, दिया तेरे हाथ में। तेरी रात में, दिया तेरे हाथ में। सामळ। ए भिया, ई तो कम छ रे। तू वरसाब रे संतोष साहेब। पण ई डायलॉग तो मारो देख अजी। ए अंधेरी रात में दिया तेरे शर्मारीचा। हा, नया नया लवलेरी चाळी शर्मारीचा। हा। ए सरू ज्यादा टेम ले माने। अबेर मार ऊपर बोल, तब घाण बोल। कोण? उई मार मोठ। हो, चढ गेडे बरं कोरी का? अब याडी लवाडी कोनी? पहिला माटी जर टक्कर लेते ते, भजने वगैरे कोई येते, तो ये दी येते। येते नाही। पण अब रांडे भेंड पडगीच। वेते अब छेयो। अब काय कर्या रे? रे छोड, रे जा साळो। काय रीस मत करे तार भेने भांडूने। राखी भांडे नामाने कितना वेळा काय के कोणती मा? का? दोन बोलावून करे ना। सात सात चपलूती मारून दे। का राखी भांडे नामाने कियो? मांगड्या वाते न केरी के गो। ये धारो। बोल सेवालाल महाराज।